ये छोरा नया नया गाम में आया, छोरी ने देख दिए, वो छोरा पसंद कर लिया। धीरे धीरे करके वा छोरी उस छोरे के ख्यालां में खोगी। बेरा नी कद में उन दोनुआं की फ्रेंडशिप होगी। छोरा भी उस छोरी के ख्यालां में खोण लाग गया। दोनुआं ने प्यार का एहसास होण लाग गया। धीरे धीरे 3-4 महीने बीत गए, दोनों ही प्यार आली जंग जीत गए। फिर तो 2 महीने बीत गए। इबकी बार छोरी के घर आलां ने बेरा चाल गया। छोरी का भी कालजा सा हल गया। छोरी के घर कां ने इसा काम कर दिया, बिन छोरी तै बताए उसका ब्याह धर दिया। छोरे ने जिब या बात बेरा चाली, छोरा भीतर तै कते टूट गया, उसका खाणा पीणा तक छूट गया। वो छोरा जुणसा हंसाया करदा सबने, आज वो छोरा सब तै रूठ गया। छोरे ने अपने भीतर ऐसी बात बिठा ली कि मैं भी उसकी यादां ने भूल जूंगा, बना कै रस्सी का फंदा मैं भी फांसी झूल जूंगा। तड़के तै सांझ होगी, वा छोरी उसकी यादां ने भुला कै चैन तै सोगी। वो छोरा उसकी यादां ने भूलगा, बना कै रस्सी का फंदा, वो भी फांसी झूल गया। तड़के उठदे उसकी माँ कहवै है, स्कूल जाणा है, देर होवै है। कह लिया रात, इब सवेर होवै है। इतने में छोरे का बाप आ गया। उसकी माँ बोली के देखिए, यो कुआड़ ना खोलता अर ना यो कुछ बोलता। छोरे का बाप रोटी खावै था, उन्नै रोटी का टूक छोड़ दिया, मारी लात गेटा में, वो गेट ए तोड़ दिया। उसकी माँ भी भाजी भाजी आई, उसके पैरां की जमीन सरक गई। छोटा सा रस्सी का टुकड़ा उसके गले में अटक रहा था। जिब उन्नै गौर तै देखा तो उसका छोरा फांसी पै लटक रहा था। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ। के दूसरा पार्ट है मेरे भाई, ध्यान तै सुनियो। तो उस छोरे ने उसके घर के फांसी पै तै तलै तारा है। जी जगह यो भी उसके मुंह पै पाणी भी मारा है। उसकी माँ कहवै, रुक जो, इब्बे यू आँख खोलेगा, थोड़ी देर में यू भी कुछ बोलेगा। पर वो छोरा आँख नी खोलदा अर ना कुछ बोलदा। उसकी बेबे कहवै, ध्यान तै देखो, इसके गले में एक आधी रस्सी रच रही होगी, मेरे भाई ने हॉस्पिटल में लेकर चालो, इसकी एक आधी सांस बच रही होगी। उस छोरे ने हॉस्पिटल में ला दा है। डॉक्टर भी थोड़ी देर देख के उसके घर कां तै सॉरी कह दा है। फिर छोरे ने घर लिया आवा है। छोरी ने भी बेरा चाल जा। छोरी उस छोरे ने हर एक जगह टोह री थी। सब में ज्यादा मेरे भाई बस छोरी ए रो री थी। छोरे की माँ बोली, तन्ने म्हारा उड़ता बाज तलै तार दिया, घर कां का लाडला बेटा तन्ने 1 मिनट में मार दिया। छोरी बोली, ना री, मन्ने भी तो इस गेला हर एक कसम सही थी, मन्ने इस तै मरण की नी, मेरे तै प्यार करण की कही थी। मैं भी इसकी गेला होंदी, बस इन्नै मेरे घर कां तै नी डरणा था। जो काम इन्नै कर दिया है, बस यो काम इन्नै करणा नी था। जिंदगी भर इसका साथ निभांदी, बस इन्नै मरणा नी था। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर तो भाई तीसरा पार्ट है, थोड़ा ध्यान तै सुनियो। तो छोरे के घर के छोरे के कपड़े गठड़ी बाहर धर दा है। तीन चार गाम के बालक उस खातर लाकड़ी बटली कर दा है। गाम का एक स्याणा माणस उसकी अर्थी तैयार करा है। इतने में छोरे का बाप लाश ने देख के बोला, जो ले र था दिल में राज, वो एक बार मेरे सामी खोल दंदा। छोरे, तन्ने इस छोरी तै ब्याह करणा था नी, बस एक बार मेरे तै बोल दंदा। छोरे की माँ सदमे में थी, वा रोई ना थी। पूरी रात छोरे की फिक्र में काट दी, वा सोई ना थी। छोरे की बेबे ने छोरे की माँ तै नींद की दवाई दी अर अपणे भाई तै एक आखिरी विदाई दी। फेर उनके पड़ोसी गाम में अफवाह फैलाण लाग रहे थे। चार माणस उस छोरे ने कंधे पै धर कै शमशान कान जाण लाग रहे थे। छोरे की बेबे बोली छोरी तै, पहले मेरे तै बताया करदा वो, इब अपणी बात मेरे तै नी बताणे का। जितना मेरे भाई ने चाही तू, तन्ने और कोई नी चाहणे का। अर तेरी वजह तै मरा है वो, इब दोबारा नी आणे का। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर की करां। तो छोरे की माँ बेहोश हो रही थी, सारे उन्नै जगाण लाग रहे थे। उस छोरे के चाचा ताऊ उसकी चिता में आग लगाण लाग रहे थे। छोरे का बाप रोंदा होया अपणी आँख सेक रह्या था। सारे जा लिए थे शमशान में तै, बस छोरे का बाप उस चिता नै देख रह्या था। फिर वो भी घर आ जा है। छोरे की बुआ उस तै रोटी देवै है। छोरे का बाप बोला, म्हारे तो कड़े का खाणा, जल्दी सो जियो, हमने तड़के छोरे के फूल लेकर हरिद्वार जाणा। तड़के हो जा है, उसकी ताई चाची चा ले आवे हैं। चा पी के सारे शमशान कान चले जावे हैं। शमशान में ते फिर हरिद्वार चले जावे हैं। वहाँ जाके उस छोरे के फूल चढ़ावे हैं। सारे उस छोरे के ख्यालां में खो रहे थे, करके उस छोरे ने याद घणा ही रो रहे थे। छोरे का चाचा बोला कि मरा कौन और कौन कौन रो जा है, यो राम का टाइम है, जिसका आ जा वो ही राम ने प्यारा हो जा है। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर की करां वे जट्टी। प्यार तो दोनुआं में था, पर वो प्यार बस नाम का था। जो छोरा मरा उस छोरी पाछा, वो मेरे गाम का था। वो छोरा मेरी गेल्या पढ़्या करदा, जे कह देते उस छोरी तै कुछ गलत, तो वो म्हारे तै लड़्या करदा। हमने के बेरा था इसा काम कर जेगा, अपणी सारी बातां नै म्हारे सामी धर जेगा। हमने सोची ना थी वो उस छोरी पाछा मर जेगा। छोरी में प्यार आली प्रेरणा सी जागी थी। अर मेरे भाई, ये शमशान है वो, जिसमें उस छोरे की चिता में आग लागी थी। इब दोनुआं का प्यार खाक होगा। मेरे भाई, जो छोरा उस गेला चालणा था, वो आज जळ का राख हो गया। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर की करां वे जट्टी। तो छठा पार्ट है भाई, ध्यान तै सुनियो। तो छोरी भीतर तै टूट जा है, उसका खाणा पीणा तक छूट जा है, घर का की लाडली छोरी सब तै रूठ जा है। घर का नै उसका ब्याह धरा था, उस ब्याह की तारीख भी लवाण लाग री थी। वा छोरी मेरे भाई उस छोरे नै बुलाण लाग री थी। वा छोरी अपणी बात किसे तै नी बतावै थी, घर के जबरदस्ती कर रहे थे, वा ब्याह नी करणा चाहवै थी। छोरी बोली, जो ना मरदा तो म्हारा बैग का शादी करण का गोल था। एक तरफ खुशी का तो दूसरी तरफ मातम का माहौल था। फिर नुए 3-4 दिन बीत जा हैं, यू सारा कुछ छोरी खातर नया था। छोरे की तिरामी के अगले दिन ही मेरे भाई छोरी का ब्याह था। छोरी बोली अपणे बाबू तै, "बाबू, तम भी रोया करोगे, मैं इसा काम कर जूंगी, मेरा ब्याह ना करा बाबू, मैं नी जहर खा के मर जूंगी।" सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर की करां वे जट्टी तेरे मेच नहीं। सातवां पार्ट है भाई, थोड़ा ध्यान तै सुनियो। तो एक तरफ छोरे के बामण तो दूसरी तरफ छोरी के हाथ पीले होण लाग रहे थे। छोरी की माँ बोली छोरी के बाप तै, "देख लो, या कुछ इसा काम कर जागी, या भी उस छोरे की ढाल मर जागी।" छोरे का बाप बोला, "ना, जिस गेल ब्याहूंगे ना, या भी तो उस गेल एक आधी कसम खाओगी, तम जाके घर का काम देखो, तड़के ना बरात आओगी।" फिर सांझ हो जा है, सारे मेरे भाई कते आराम तै सो जा है। छोरी भी करके आखिरी बार याद उस छोरे नै घणी ए रो जा है, फिर तो उस छोरे के ख्यालां में खो जा है। छोरी बोले अपने आप तै कि छोरा बिना छोरी कुकर जी ला है। तड़के हो जा मेरे भाई, अर वा छोरी भी जहर पी ला है। बरात घर आगे खड़ी थी, पी के जहर वा छोरी चबारे पे पड़ी थी। पंडित बोला, "मुहूर्त लिकड़ा जाण लाग रहा, उस छोरी नै बुला लो।" अर उस बरात में घणे ही रोले होगे। छोरी की माँ अर उसकी बेबे जिब गई उसनै देखण, तो मरी होई नै देख के उनके भी होश धोले होगे। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा ऐ, पर की करां वे जट्टी तेरे मेच नहीं। तो लास्ट पार्ट है भाई, थोड़ा ध्यान तै सुनियो। तो जिस घर में खुशी का माहौल था, इब उसमें सारे रोण लाग रहे थे। घर का नै जो करी थी रस्म बरातिया गेल्या, वा एक रस्म तोड़ दी। घर आगे ते मेरे भाई, वा बरात उल्टी मोड़ दी। अर घर का नै जो करे थे वादे, वो सारे वादे तोड़ लिए। कह के बरातिया तै कि म्हारी छोरी गुजर गई, उनते इतने बड्डे हाथ जोड़ लिए। पहला छोटी छोटी बात म्हारे तै बता दे थी, इब वा म्हारे तै अपनी बात नहीं बताने की। उस छोरे पाछे मर गई वा छोरी भी, इब दोबारा नहीं आने की। जितना मेरी छोरी नै चाहा वो छोरा, इतना उननै और कोई नहीं चाहने की। उनमें तै फिर एक बड़ा आदमी बोल्या कि दोनों छोरा छोरी आबाद हो गए, वो तो दोनों मर गए अपने प्यार में, पर के करै, थारे दोनों के तो घर बर्बाद हो गए। सोहणिया वे, तेरे दिल विच रहण नूं जी करदा।